मुन्द नू इन्ना ता ई कोहाँ बेला, ई कंड नू उक्का नम्है कोहाँ सभापति, लगोते ई सभन चलाबओ कोहाँ नायगस, लगोते नम्है मझी नू उपस्थित मना उंका नम्है चीफ गेस्ट साई जीरोन बसमतरिस, लगोते नम्है मझी नू उपस्थित मना उंका जेतना भी इसन पहिया आगे तरा उक्कानर, और नाम जेतना भी इसन उपस्थित मना उंकादत, जमारिन और ओंघोन खुस खुस दसई करम। जमार बा खुस खुस दसई परब। जोर से बोल और खुस खुस करम परब। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। तो इन्ना नाम इसन एन्देर गे उपस्थित मना उंकादत, अदी बारे नू डेविड बड़ासिन अपॉइंटेड स्पीकर कमचकादम, आस बहुत बढ़िया कत्था बओस। किंतु एन खाली दुई अखर कत्था बआ बेद्ददन, एंगन उपस्थित, इसन एंगन ए हुजुक चिअना खतरी। नाम इन्ना कुँड़ुख़र बहुत जगह पिछुआर कादत, कारण शिक्षा ही लाइन नू नाम बहुत जगह पिछुआर कादत। इन्ना खुशी उल्ला जे गोसाईगांव नू मोटामोटी बहुत साल ती नाम इसन रअदत, 100 साल ती बग्गे मंजर केरकत, किंतु ओन्टे हूँ पीएचडी मल उक्काचर। खुशी उल्ला जे ई बछर नाम ओन्टे पीएचडी ख़द्दासिन ख़क्खत। अन्नेम बेसे ई इन्ना करम राजस नमन इदिनिम सिखाबआ बेद्ददस जे नीम अगुवारा भइयोरो, बहिन बगरो, अयंग बग, नीम अगुवारा, शिक्षा नू अगुवारा, निम्है रीति रिवाज नू अगुवारा, निम्है कल्चर नू अगुवारा, निम्है अपना भाषान बचाबआ। नाम करम नन्दत होले कुँड़ुख़ ती डंडी पाड़दत, कुँड़ुख़ ती बेचदत। आद एन्दरा बुझाबी, अपन भाषान बुझाबी, अपन कल्चरन एदा गे नाम इसन बरचकादत। तो निमन बहुत बहुत धन्यवाद चिअदन, एन लंबा स्पीच उइया मा बेद्ददन, ई करम संगे जुड़ित तो मनर की नाम प्रकृतिन बचाबआ लग्गो, जाते प्रकृति रओ होले नाम रओत, प्रकृति जुदी मा रओ होले नाम हूँ मा रओत। किंतु प्रकृति संगे संगे नाम हूँ शिक्षित मना लग्गो, शिक्षित मना के नाम अगुवारा लग्गो, दूसरा जातर लेखा, दूसरा आलर लेखा नाम हूँ पढ़ाई लेखा नू अगुवारा लग्गो। आंग ती निमन इदिनिम अनुरोध नन्दन, इन्ना जेतना भी इसन आइंग बांग भाई बगन उपस्थित मंजकादत, निमन बहुत बहुत धन्यवाद चिअदन, जे इन्ना जोरदार ती इसन उपस्थित मना उंकर और अपना कल्चरन एदा गे रेडी रअदर, एन्नेम प्रस्तुत मनके अमके हारा, हमेशा नाम तैयार रओत और अगुवा रओत और नाम आगे तरा बढ़रओत, पढ़ाई नू आगे बढ़रओत, कल्चर हूँ नमन एदोत, जाते नमन सरकार हूँ चिन्ही, नाम हूँ अपना पहचान उइया ओंगदत नेकन। एक थोड़े मुल्ला नाम अक्कत, जे सावतरार ही ओल चिकी स्वीकृति ख़क्खी केरा, अदी आगे नम्है बड़ो भइयोर ही ओंडला, तारपोरे गमुसा, आ जम्मा सर्टिफाइड मंजा केरा। अन्नेम बेसे नम्है कुँड़ुख़ार ही हास पोस रई इदिन हूँ नम्है सर्टिफाई नना लग्गो, ओन्ना मोख़ना नम्है सर्टिफाई नना लग्गो, और नम्है जोन्टू तोलोंग सिकी रई अदिन हूँ नम्है स्वीकृति ओन्द्रा लग्गो, अदिगे नम्है जम्मर एकता मना लग्गो। आंग ती निमन इदिनिम अनुरोध नन्दन, खाली नाम करम नू बरओत की बेचोत, नलोत, तोकोत की चला कालोत होले मला। इस्ते ओन्टे बहुत बढ़िया मैसेज होआ के नम्है काला लग्गो, बढ़िया बढ़िया कत्था बओर, नम्है मझी नू उपस्थित मंजका ना नम्है नायगर, नम्है कोहाँ कोहाँ बेलर, आ नमन तेंगोर, करम एन्दरा हेके, परिस्थिति संगे नम्है एकासे खाप मोख़ा के आगे काला लग्गो, अदी बारे आर बढ़िया बढ़िया कत्था बओर, आंग ती बग्गे दिगले नना मा बेद्दन, जम्मारिन स्वागत नन्दन और बहुत बहुत धन्यवाद, जम्मारिन और ओंघोन खुस करम परब, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, नमा मझी नू नाम मेना गे।